भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत व भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच पावर स्टार पवन सिंह के 2020 के एक और नया देवी गीत यानी नवरात्रि सॉन्ग के बारे में खास रिपोर्ट लेके आए बनी। जौना गाना के फर्स्ट लुक आज से 2-3 दिन पहले के जारी हो चुकल बटे। जौना गाना के बोल बा चुनरी में सुनरी। जी हाँ भैया, चुनरी में सुनरी जौन की गाना आप सबके बीच अब ऑडियो सॉन्ग रिलीज होखल बा। जौना का ऑफिशियली रिलीज डेट और रिलीज टाइम के अनाउंसमेंट हो चुकल बटे। सबसे पहले जान ली कि ये गाना गिल बने पावर स्टार पवन सिंह के गाना के लिखले बने राइटर यानी बने विनय बिहारी जी। ये गाना में म्यूजिक दल बने छोटे बाबा और छोटू राव, दोनों जाने म्यूजिक दल बनो। बहुत ही खूबसूरत गाना भैया, जब आई आप सबके बीच आप सबके खुद में समझ में आ जाई गाना जब आप सब सुने तो बहुत ही बेहतरीन गाना जो कि फाइनली बन के तैयार बा, बस आप सबके बीच रिलीज होखे वाला बा। सबसे पहले जान ली गाना कौना चैनल पर रिलीज हुई तो चैनल के नाम बा PRA फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से गाना रिलीज होके वाला बाटे। और आप सब देख रहल बनी बहुत सारा ऑडियो सॉन्ग पावर स्टार पवन सिंह के आए दिन आ ही रहल बा और अब आप सबके बीच वीडियो सॉन्ग आवल भी शुरू हो जाए। जी अभी आप वीडियो सॉन्ग भी आवे वाला बा, अभी विदाई गाना भी आवे वाला बा, बहुत कुछ आवे वाला बा। बस ये गाना के बारे में जान ली जौन की परसों आ रहा है। जी हाँ, परसों 17 अक्टूबर के आ रहा है जौन की सुबह में 5:47 AM पर। जी हाँ भैया, परसों 17 अक्टूबर के 5:47 AM पे पवन सिंह के नया धमाकेदार भक्ति सॉन्ग आप सबके बीच रिलीज हो जाए। तो भैया आप सबके रिपोर्ट कितना पसंद आई और ये गाना कितना इंतजार बा जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो के लाइक करी और ज्यादा से ज्यादा वीडियो के दबा के शेयर करी। फिर से आ रहा बनी बहुत जल्द बेहतरीन खबर के साथ।